न्यंमि पासापिं, परशु प्रधानं नेपाली भाषां भाय् हिलातःगु म्हया पःखाः नांगु बाखं ज्वना वया। थ्व बाखं विश्व यौन कथा नांगु सफुतिं भाय् हिलाहयागु खः। बाखंया च्वमिया नां जर्ज लुइस बोर खः। वय्कः अर्जेन्टिनायाम्ह बाखं च्वमि खः। थ्व सफूया पिकाक कौशिकी साहित्य प्रतिष्ठान काठमाडौं खः। 2062 सालय् थ्व सफू पिकयातःगु खः। आः न्यनादिसँ बाखं म्हयागु पःखाः। बाखं थुकथं न्ह्याकातःगु दु। इपिं दाजुकिजा निम्ह च्वनीगु थाय्‌यात न्येलसज धाइगु खः। थ्व इमिगु छेँया नां खः। इपिं निम्हय्‌सित नापलाइबलय् न्ह्याम्ह नं छगू कथं अजू चाइ। इमिगु छेँ तसकं भ्वात, अंगलय् प्लास्टर यानातःगु मदु धयां दुने मूलखा नं बांमलाः। अले बँय् नं फोहरगु टाइलं थियातल। सन्चरबारपतिं चान्हय् निम्ह दाजुकिजापिं बांलाःगु वसः फिना वइ, अले नुगः मस्यासे ध्यबा खर्च याइ। निम्हं अय्‌लाः त्वनाः न्ह्याम्ह नाप नं ल्वानाः ख्यानाः जुइत लिफः स्वइ मखु। निम्हं तःधिसे च्वंपिं जक मखु, सँ ताःहाकःपिं व स्वमत नं मदुपिं थें च्वं। इपिं निम्ह दाजुकिजापिनिगु बारे स्यूपिन्सं इमित धात्थें नं बदमासपिं व गुण्डात धकाः च्वनीगु। इपिं सलखुं व एक नम्बरयापिं जूद्यः धकाः नं स्यू। थुलि जक मखु, इपिं तसकं लोभी व बानी बांमलाःपिं नं खः। तर अय्‌लाखं काइबलय् व जू म्हिता च्वनीबलय् अज्याःगु छुं खँया च्यूताः काइ मखु इमिसं। इपिं निम्ह दाजुकिजापिन्त तुइ तसकं दुग्यंगु माया मतिना नं दु, छगू अजू चायापुगु किसिमयागु स्नेह व मतिना नं दु। थः शत्रुपिं न्ह्यःने इपिं छगू ज्यानयापिं थें सुं नाप ल्वाये माःसां मग्याः। निम्हं उलि हे मिसा यः, थःपिनि यय्‌चाः लंकेत अन च्वंगु खिउँसे च्वंगु गल्लिइ च्वंगु होटलय् वनी। थपाय्‌सकं मनंनिसें मिलय् जुयाच्वंपिनिगु जिन्दगी छगू कथं उबलय् मोड काल, गुबलय् क्रिस्टियानं जुलियाना धाःम्ह मिसायात थःपिनि छेँय् ब्वना हल। जुलियाना छगू कथं भ्वातिं जुयाः व छेँय् वःगु खः। वइगु लागि वं यक्व खर्च नं यात, वइत पार्टी नं ब्वना यंकी, अन प्याखं पिखं नं हुली। तर वइपाखें थः भचा तापाक हे च्वन। जुलियाना भचा हाकुसे नं च्वंम्ह मिसा खः। दाजु क्रिस्टियानं किजा एडयार्दोयात बहुदा जुलियाना नाप पार्टी नापलाइ। छन्हुयागु खँ, पिने गनं चाःहिउवंगु मौकाय् एडयार्दों छम्ह ल्यासे ब्वना हल। तर छुं दिं लिपा व ल्यासे बिस्युं वने धुंकाः एडयार्दो तसकं आशां चाल। व जू म्हितीथाय् याकःचा छकू कुनय् च्वनाः अय्‌लाः त्वनाच्वन। धात्थें धायेमाल धाःसा जुलियाना नाप छगू किसिमयागु अव्यक्त मतिनाय् एडयार्दो तक्यंगु खः। जुलियाना नाप वइगु मतिनाया बाखं जःलाखःला सकसिनं बांलाक स्यू। जुलियानाया कारणं यानाः इपिं निम्ह दाजुकिजापिनि दथुइ वैमनस्य ल्वापुइ गुबलय् जुइ स्वये धकाः सकलें हथाय् चाः। छन्हु एडयार्दो छेँय् लिहां वःबलय् थः दाजु क्रिस्टियान बांलासे च्वंगु लं फिनाः सलगः पिने च्वनाः भुइँत पियाच्वन। जुलियानां निम्हय्‌सित अय्‌लाः कयाः हल। क्रिस्टियानं किजाम्हय्‌सित धाल, "जि फ्रान्सथाय् वनेत्यनागु, वं पार्टी सःतूगु दु। जुलियाना छेँय् च्वनाच्वनी, छं छु यायेमाःगु या।" दाजुम्हय्‌सिया सलय् मित्रता व उजं नितां दु। एडयार्दों पलख दाजुम्हय्‌सिया ख्वालय् स्वयाच्वन। उबलय् वं छु यायेगु धकाः छक्क जुयाच्वन। दाजुम्ह सल गयाः पिहां वन। उखुन्हु बहनीनिसें जुलियाना दाजुकिजा निम्हय्‌सियां मंकाः जुल। छुं ई तक ला थ्व खँ मस्यू, परन्तु छुं ई लिपा गामय् त्वालय् च्वंपिन्सं वइगु ख्वाः हे मछुल। छुं वाः तक दाजुकिजा निम्हय्‌सिनं नं मंकाः रूपं मोज यानाच्वन। आः निम्हय्‌सिनं नं वइगु नां कयाः मसःतू। वं थः दुने थुकिया समाधान माल। गुबलें गाबलें छेँय् च्वंगु सामान मीगु खँय् वइ बहस ताये दइ। बुलुं इपिं निम्हय्‌सिया दथुइ छगू किसिमं मचाय्‌क ईर्ष्या व प्रतिस्पर्धा दयावल। छन्हु लुमाच्वकय् बुआन इब्रां एडयार्दोयात तसकं बांलाःम्ह ल्यासेत फसय् यात धकाः ध्याचू नकल। एडयार्दोया तं छ्वाराक्क ब्यन, छाय्‌धाःसा थौं तक सुनानं वइत अथे हेपय् यानाः धाये फु मदुनि। इब्रा नाप ल्हाः वानाः ल्वापु जुल। जुलियाना धाःसा पशु थें निम्ह दाजुकिजापिनि वासनाय् शिकार जुयाच्वन। वं एडयार्दोयात अप्वः माया याः। इपिं निम्ह दाजुकिजापिन्सं छन्हु थःपिं फ्यतुइत लाछि निगू मेज ति धकाः धाल। अले थःपिन्सं मसःतुतले अन वये मते धकाः नं जुलियानायात धाल। जुलियानां इमिगु खँ मानय् यात। इपिं निम्ह ताःति खँ ल्हानाच्वनी तिनि धकाः व पलख द्यं वन। वया स्याक्क न्ह्यः मवःनिबलय् निम्ह दाजुकिजापिं हासाहासां वयाः थःपिनिगु सामान मिलय् या धकाः धाल। जुलियानायात छुं खँ कने नं मास्ति मवल। छुं मधासे वं जुलियाना व मालसामान बैलगाडीय् तयाः तापाक वन। लँय् इमिसं छुं खँ नं मल्हाः, सुम्क। लँय् निम्ह दाजुकिजा नं छसः चुइँक न्वंमवाः। जुलियानायात नं छुं धायेगु ह्याः मदु। पलख न्ह्यः वा वःगुलिं लँ छपुं ध्याचः। उखुन्हु सन्ध्या इलय् मोरेन शहरय् थ्यंकाः जुलियाना छम्ह रनित मिल। वइगु मूया बारे न्हापा हे भाः क्वःछिना तये धुंकूगुलिं अन मू यानाच्वने म्वाःल। वःगु ध्यबा निम्ह दाजुकिजापिन्सं बछि बछि इनाकाल। आः तदेरा शहरय् थ्यंकाः इपिं निम्हय्‌सिनं न्हापाया थें जीवन न्ह्याकेगु बिचाः यात। अज्याःगु याये मत्यःगु ज्या व घटना यानाः न्हापा न्ह्याइपुका जुयागु ई ल्वःमंकेगु कुतः यात। आः न्हूगु किसिमं जू म्हितेगु व ग्वंगः ल्वाकेगु ज्याय् तक्यन। परन्तु इपिं निम्ह दाजुकिजापिन्सं थःपिन्सं छुं गुमे यानाः त्वःफिकागु व तंकागु अनुभव यानाच्वन। एडयार्दों दाजुयात मेगु ज्या यायेत मेगु शहरय् वनेगु खँ ल्हात। किजाम्ह छेँय् मच्वंगुलिं दाजुम्ह कीर्तियानं नं थःम्हं सल गयाः मेगु शहरय् वन। व तप्यंक जुलु यानाः मियावःगु रन्डीकुथिइ थ्यन। छेँय् पिने चिनातःम्ह सल थः हे किजा एडियारयागु धकाः सिल। कीर्तियानं रन्डीकुथिइ दुहां जक वंगु किजाम्ह एडियार द्वः नापलात। कीर्तियानं धाल, थथे दाजुकिजा निम्हं सल गयाः थन वयाच्वनीगु स्वयाः जुलु यानातयाः झीगु छेँय् ब्वनायंके नु, गथे एडियार द्वः? कीर्तियानं रन्डीकुथिया मालिकनी नापलानाः उखुन्हु जुलु यानाः मियागु ध्यबा लित बिल। अले जुलु यानाः नापं ब्वनाः छेँय् लिहां वल। हानं छकः इमिगु जीवनशैली न्हापायागु थें जुल। जुलु यानापाखें स्वतन्त्र जुइगु वइगु इच्छा पूवनी मफुत। जुलु यानाया म्हया पःखालं निम्ह दाजुकिजायात अलग अलग यानाबिल। कीर्तियानं अथें अथें हे खिचायात दायेगु याना हल, अले जुलु याना खनाः तं चायेगु नं याना हल। छन्हु सुथय् कीर्तियानं किजाम्हय्सित ज्या वात, याकनं या, झीपिं यारद्वार वनेगु व अन छुं सामान सुचुका वयेगु। इपिं निम्हं चाकुहिया घारी थ्यंकादीत। कीर्तियानं त्वनाच्वंगु चुरोट वांछ्वयाः किजाम्हय्सित धाल, वा, आः बांलाक गाः म्हुइ, छुं ई काइ। म्हिगः जिं जुलु यानायात स्याये धुन। वइगु सीम्ह थन थुने, वइगु तिसरास नं तुके मखु। किजा, आः वइगु म्हं झीत छुं कथंया दुःख बी मखुत। झी आः स्वतन्त्र। निम्हं दाजुकिजां छम्हं मेम्हय्सित घय्पुल, अले निम्हं ख्वल। इपिं न्हापायागु जन्मनिसें हिया नातां छम्ह हे खः। आः धाःसा इमिगु न्ह्यःने छगू न्हूगु सम्बन्ध वा नाता दत। बाखं पूवंक न्यनादीगुलिं न्यनादीपिं छिकपिं सकसित दुनुगलंनिसें सुभाय् बियाच्वना। लिपा नं थथे हे चाहिँ नि न्यनादी धइगु चाहिँ नि मनं तुनाः थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।